चाय दे ना। बेटा देर से सो के उठता था, बाप ने मारी गोली। बेटा मांगता था बार बार पैसे, बाप देने से किया मना, बाप का गला घोंटकर पैसे लेकर फरार। बेटा ज्यादा बात करने सीख गया था, बाप ने लात मार के बाहर निकाला। उम्र सारी। माँ ओ, मोर चड्डी बने दे तो, मैं नहा बर जाहाँ। बेटा देख तो, तोर पीछे में कोन हे? कोनो तो नहीं हे बाबू, हे? कहाँ से रही? कहाँ से रही? सब तो आगे निकल गे, तैं खाली निठल्ला राम बैठे हस, कुछ काम धाम तो हे नहीं। ये शादी कार्ड। आओ, ठीक हे, सबो झन आओ। हाँ, हाँ। आओ जरूर। हाँ। देख तो बेटा, कहाँ के शादी कार्ड आय, देख तो। जेकर दाई ददा मन समझदार हे, ओकर घर के शादी कार्ड हरे बाबू। जेकर घर में तोर असन निठल्ला औलाद रही, तेकर दाई ददा कहाँ ले समझदारी दिखाही? उम्र सारी। माँ का बात, सब्जी रांधे जो, भूख लागत हे। देख बेटा, शर्मा जी के लड़का देख, पीएससी में टॉप करे, टॉप। तेहा यादव जी के लड़का ल देखे हस, माधव घर के लड़की लेके भाग गे हे। हमेशा गलत एग्जाम्पल लेना हे। तोर से तो वो भी नहीं हो सके। माँ दे न वो चाय वो। चल तैं फोन रख, मैं माँ चला। हाँ, हाथ में रखना। बाबू, ए बाबू, बाबू, पैसा चाहिए रहिसे। के पैसा बेटा? 500 रुपया चाहिए रहिसे। 500 में तोर का होही रे? 1000 रुपये ले जा। सही में बाबू? दे ना। 1000 में तोर का होही, बता ना। एक काम कर। हाँ, हाँ। तैं जा कुरिया में, हाँ। अलमारी में, हाँ, हाँ। जमीन के पूरा कागज पत्तर माढ़े हे, कागजात हा, हाँ, हाँ। ओला लान, हाँ। अउ मैं तोर नाम में कर देथंव। हाँ। घूम फिर, अय्याशी कर, ऐश कर, कुछ काम बुता तो हे नहीं हे तोला। जब देखबे त पैसा दे, पैसा दे। 1 रुपये घर लाने हस? नहीं लाने हस। पैसा मांगे बर आय रहेंव बाबू, बेइज्जती करवाए बर नहीं। तब कहाँ जाथस त बेइज्जती कराए बर? पैसा कौड़ी देना नहीं हे, दिन रात सुनाना हे। जा, जा, कहाँ जाबे तैं? हेलो। हेलो, डग्गे काका बोल रहे हैं? हाँ। आपके पास मोबाइल है? धरे हंव तभे तो गोठियावत हंव भाई। आपका नंबर लकी ड्रॉ में निकला है। ऐसे? आपने 1 करोड़ जीत लिया है। अरे दादा रे, 1 करोड़? हाँ, 1 करोड़। त कहाँ हंव लेगे बर? ये पैसा सीधे आपके अकाउंट में डाला जाएगा। माने एकदम? आपके पास एटीएम है? एटीएम? हाँ, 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 हाँ। आपके एटीएम का 14 अंकों का नंबर बताइए तो। एटीएम, हाँ, रुक, मैं लानत हंव, लाइन में रहू। हाँ, मैं लाइन में हूँ। मैं जल्दी लानत हंव। हाँ, ठीक है। हाँ, अभी आओ, अभी बताओ, अभी बताओ। हाँ। लाइन में रुके रहो, हैं? हाँ, मैं लाइन में हूँ। रुके रहो मैडम, रुके रहो। हाँ। मिलिस, मिलिस। मिल गे। रुको वहीं, रुको। हाँ, दिही ताय का गा। ओ, 14 ठीक लिखाय तेला बतावंव? हाँ, वही सर। 9575, 5750। हाँ। लिखत हव? हाँ। 4080। हाँ। 12। सर, एटीएम के पीछे सीवीवी नंबर होगा। एटीएम के पाछू में? हाँ, पीछे में। हाँ, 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 हाँ। उसे बताइए। ओ हाँ। हाँ। 786996। सर, तीन अंकों का होगा। तीने नंबर के मैडम? हाँ। तीने अक्षर के? हाँ। 420। हाँ। अरे। 420 ना सर? हाँ, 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 वही ना, 420। आपके मोबाइल में ओटीपी आया होगा। ओटीपी बतावंव? हाँ, एक मैसेज होगा। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। समय कम है, जल्दी बताइएगा। समय सिरा जही। हाँ, जल्दी, जल्दी। हाँ, बतावत हंव, बतावत हंव, हाँ। थोड़ा जल्दी बताइए ना। त तोला ओटीपी नंबर देवंव? हाँ, जल्दी, जल्दी। हाँ, चल ठीक, अभी देवत हंव, लाइन में हस ना? हाँ, हाँ, हाँ। Run. Ram Ram, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, यदि आप मन ला हमर वीडियो सही लागिस होही, बढ़िया लागिस होही, त लाइक करे बर झन भूलहू। हाँ, एक बात अउ, कोई भी बैंक कर्मचारी हा आप मन के बैंक खाता के नंबर ला, टीपी नंबर ला नइ मांगे संगवारी हो। यदि कोई भी भूले भटके मांग दिही, त भूल से भी मत देहू संगवारी हो। आप मन से यही विनती हे। वीडियो कइसे लगिस, कमेंट करके बताहू अउ दबा के शेयर करहू वीडियो। अउ चैनल ला याद से सब्सक्राइब कर दू, लाल रंग में सब्सक्राइब लिखा रहिथे, ओकर बगल में घंटी के निशान रहिथे, वो घंटी ल दबा दू, ताकि आप मन ला नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन मैसेज मिलत रहे। एकरे साथ मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।